नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन स्वागत है। दोस्तों, उम्मीद करूं भगवान हूं आप सब ठीक हो और भगवान आप सबने सुख रा दिन देवे। तो आज आपने एक बात सुणावांला। कोई एक गांव हो, उण गांव रे मां दो भाई रेवता। करम जोगो ही दोनों भाइयों री आदत अलग अलग ही, सिद्धांत अलग हो। एक भाई भगवान री भक्ति हूं जुड़ियोड़ो हो और दूसरो भाई नास्तिक हो। यानी जो भगवान री भक्ति करतो हो नी, उण भाई री हर बात ने वो काटतो हो और न उण बात ने वो मानतो हो। तो दोनों भाई वे अलग-अलग रेवता और आपरो गुजारो चलावता। तो एक समय री बात है, कोई ब्राह्मण देवता आप है जको घूमता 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 उण गांव रे मां पूगा, जिण गांव रे मां वे दोनों भाई रेवता। और गांव रे मां पूछ्यो भाई, ब्राह्मण देवता पूछ्यो, म्हारे कठे आज की रात रुकणो है, है कोई अठे धर्मात्मा, कोई भगवान री भक्ति करतो वे, भगवान रे भगत रो घर? तो कोई मिनख हाथ आयने कह्यो, बिल्कुल है, है क्यों नी। हमें एक घर है, दो भाई है, पहलो घर छोड़ दीजो एन बीजे घर थे जाजो परा। इयां नी थे पांतरे में पहले ही घर जाता रहो। है तो हगा भाई, पण दोनों भाइयों में बहुत बड़ो फर्क है। पहलो घर है जको छोटो भाई है, वो बिल्कुल नास्तिक है, वो आपरे माथे कोई विश्वास नी करेला। आप कह दियो मैं ब्राह्मण हूं, म्हारे रात रुकणो, तो आपरी बात नी मानेला, आपने सोर कही, सोर कहने आपरे धक्को दे दे। उण आगे घरे जको इणो ही बड़ो भाई है, लेकिन आपने वो जरूर रात रुकाई, आपरी आवभगत करी, और वो तो बहुत ही बड़ो सत्संगी आदमी है। अब महाराज उठूं रवाना होया और बेवता बेवता पहलो घर आयो, उण घर ने तो महाराज छोड़ दियो और दूसरो घर आयो जके एलान दिया। उण एलान ने माथे ही उण बड़े भाई रे घरे पूग गया। बड़ो भाई घरे ही हो और ब्राह्मण देवता ने आवता देखन हमासार पूछ्या और प्रणाम किया, हे महात्मा, भला पधार्या, आपरे आणे हूं तो म्हारे आज जको घर पवित्र हो गयो और म्हारो आंगणो पवित्र हो गयो, भला आया आप, हेठा बैठो। अब महात्मा ब्राह्मण देवता आवतो ही पूछ्यो, कह्यो, भाई, थारे बेटा किता है? कह्यो, म्हारे दो बेटा है, लड़कियों तीन है। अच्छा, तीन लड़कियों है। माँ बाप बैठा है, पत्नी म्हारे बैठी है। ए महाराज, आप जेज करो, मैं आपरे वास्ते रोटी बणाऊं। महाराज कह्यो, भाई, म्हारे खाणो थूं हीज बणाजे हो। कह्यो, हाँ महाराज, मैं आपरे वास्ते खाणो खुद बणाऊं और टोके रो आसो पाणी लाऊं और मैं म्हारा हाथों बणान आपने जिमाऊं। ओ भाई, बड़ो भाई तो वो रसोई करने वास्ते रसोई घर में गयो परो और छोटो भाई जड़े थोड़ी जेजो फिरतो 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 उठे बड़े भाई रे घरे पूग गयो। मन रे मो एड़ा विचार आ, आज बड़े भाई रे घरे कोई संत महात्मा आया है। एन आगे ही बड़ो भाई तो न्याल वे गयो, आज संत महात्मा आया है, न्याल करन जाता रही। क्यों नी आपे ही जाऊं उठे, एन आपों ने है जको दो शब्द हुणावे तो आपे ही न्याल हो जाऊं। ज्यों ही छोटकियो भाई बड़े भाई रे घरे गयो, महात्मा आगे बैठा हा और बड़ो भाई तो रसोई बणावतो। अन जार महात्मा रा चरण स्पर्श किया, महात्मा आशीष दीनी, भाई सदा खुश रहो। और थोड़ी जेज ऊं महात्मा उणे जको छोटके भाई ने पूछ्यो, कह्यो, भाई थारे ओ कांई लागे? ओ म्हारे बड़ो भाई लागे। अच्छा, बड़ो भाई है, थूं कांई काम काज करे? महाराज, बीजो तो कांई काम काज करूं कोनी, घर रो हीज काम करूं, खेती बाड़ी रो काम करूं, और घरे है जको पशुपालन रो धंधो है, बाकी तो म्हारे कांई धंधो है नी। अच्छा, बढ़िया। तो थारे ओ भाई कांई काम काज करे? के भाई तो कांई काम काज नी करे, तंदूरा बजावे। अच्छा, ओ भाई तंदूरा बजावे यूं। तो भाई रे टाबर? के टाबर तो हाल तक है कोनी, एक ही नी है? ना, एक ही नी है। महाराज मन में विचार देख्यो, उणने हमासार पूछ्या, उण कह्यो, म्हारे दो लड़का तीन लड़कियों है, और ओ भाई के जी हाल तक एक ही कोनी, कारण कांई? थोड़ी जेज ऊं पूछ्यो इणने पत्नी? के पत्नी तो कदी टोके में पड़न गई। पत्नी कोनी? कि नहीं, पत्नी नहीं है। मन में महाराज विचार देखे, पत्नी तो ओ के म्हारे तो बैठी है, छोटकियो भाई के है कोनी, टोके में पड़न गई री। वन मती वो बात में तो कांई फर्क है। अब है जको थोड़ी जेज ऊं भळे पूछ्यो, इण कने धन संपत्ति? के धन संपत्ति तो कोई पार ही नी है, अरबों खरबों है। महात्मा मन में विचार कियो, मैं पूछ्यो धन संपत्ति रो, जणो मने तो कह्यो म्हारे कने 50,000 री धन संपत्ति है। और छोटके भाई ने पूछ्यो, ओ के अरबों खरबों री है। अब बात आपस में मिलान क्यों नी वे, कारण कांई है? अब है जको उण विचार कियो, वन मती उणने पासो आवण दो। पासो आई जणो उणने पूछो। अब महात्मा उण बड़े भाई ने अडीके, बड़ो भाई थोड़ी जेज ऊं आयो, रसोई बीजी बणा लेन आयो। आन महात्मा ने कह्यो, महात्मा, आप हाथ बीजा धो और रसोई तैयार है, आप रसोई कर लो। महात्मा कह्यो, नहीं भाई, मैं रसोई नी करूं। अरे महात्मा, आपरे वास्ते ओ खाणो बणायो है, मैं पवित्र जळ लायो है, मैं म्हारी मेहनत ऊं खूब अच्छो बणायो है, आप को मैं जीमूं कोनी, कारण? कह्यो, थूं म्हारे धके झूठ क्यों बोल्यो? अरे महात्मा, मैं झूठ नी बोल्यो। के नहीं, थूं झूठ बोल्यो। के कीकर, कीकर कहूं? थूं के म्हारे कने संपत्ति तो 50,000 री है, अन थारे भाई हमार अठे आयो, अन थारे भाई ने मैं पूछ्यो जणो मने कहे कि संपत्ति तो इणने अरबों खरबों री है। अब थूं के 50,000 री, बो के अरबों खरबों री, जणो या तो थूं कूड़ो है या थारो भाई कूड़ो है। उण समय में उण बड़े भाई जवाब दियो, म्हारो भाई भी कूड़ो नी है और महात्मा मैं भी कूड़ो नी हूं। के महाराज, म्हारे भाई जकी संपत्ति देखे बा बाहरी संपत्ति है, और वा संपत्ति दिखे तो मने घणी है, पण वा म्हारे वास्ते तो धूड़ बराबर है। म्हारे वास्ते संपत्ति तो बा है जो म्हारे हाथों दान पुण्य कठी हाथों 2 रुपया दियोड़ा है, वा म्हारे धन संपत्ति है, वा कोम आई। म्हारे तो वा 50,000 ही दियोड़ा है, घणा दियोड़ा है कोनी, मने मौको ही कोनी मिल्यो, मैं दऊं कठे। और म्हारे छोटके भाई ने तो आ म्हारे बाहरी संपत्ति है, जका महल माळिया, आ जमी जागीरी, आ सब दिखे जोड़ उण आपने बता दी। पण आ तो महाराज एक दिन अठे ही रहण आळी है, कोई हाथे थोड़ी हाली। जकी चीज अपणे हाथे हाली, वा संपत्ति म्हारे 50,000 री भेळी कियोड़ी है, और वा एफडी म्हारे आगे कोई जन्म लेऊं तो ही वा म्हारे कोम आई। और मैं तो आ ई चाऊं भगवान म्हारे जको आ हाथों दान पुण्य कियोड़ो है, म्हारे आगोतर आडो आजो और म्हारी मुक्ति हो जाजो। महाराज कह्यो, भाई, आ तो बात थारी सही है, संपत्ति तो वा ई है जो हाथों दान पुण्य कीनो वा ई संपत्ति है, लेकिन थूं के म्हारे दो बेटा है, थारो भाई के कने दो बेटा है कोनी। कह्यो, महाराज, म्हारे दो बेटा है, म्हारे दो बेटा, एक बेटे रो नाम तो है धर्म और दूसरे बेटे रो नाम है दया। ए दो म्हारा बेटा है। तो बेटियों तीन है। एक रो नाम तो है दानी, एक रो नाम ज्ञानी और एक रो नाम भक्ति। तीन म्हारे बेटियों है। तो थारे पत्नी? पत्नी है म्हारे, अरे थारो भाई तो कहतो पत्नी टोंके में पड़न गई परी। केयो रे महाराज, वा तो म्हारे पाप री ही, वा टोंके में पड़न गई री, लेकिन म्हारे पत्नी तो है माया। और तो अब है जको थारे घरे मने भोजन तो करनो पड़ी। महाराज, उणने बा बणावड़ी रसोई बड़े प्रेम रे हाथे है जको जीमी। क्योंकि महात्मा देखियो तो बहुत बड़ो सत्संगी है, गुरुमुखी है और जाणकार मिनख है, अपनी संगति में बैठण आलो है। क्यों आज इणे घरे भोजन नी करो तो अपनो ही जमारो ओ एड़ है। छोटकी बाई आपरे जित्ती चीज, जो चीज देखी बा चीज बताई, और बड़ो भाई तो कठे ही पूगोड़ो है। अब महात्मा भोजन कियो, रसोई करी, रात भर उठे रिया, रात भर बातों करी और सुबह दिन उगो न कह्यो, महाराज रसोई तो थे म्हारे भले कर लो। महाराज कह्यो, भाई रसोई करूं क्यों कोनी, तू रसोई बणा दे, मैं रसोई कर ल्यूं। अबे जको महाराज ने बे बैठा बैठा बातों करे और जड़े रसोई बणाई, रसोई वगैरह कीनी। अबे जको मोटी बेटी तो ही भक्ति, और भक्ति रो ब्याव कीनो। वा ससुराल गई, लेकिन आगे जो ससुराल वाला हा नी, वे सब मूंजी हा नी, नास्तिक हा। वे भगवान री भक्ति करण में नी हमजता। भगवान रो नाम तो बोरे घरे ही नहीं हो। उणे जको अज्ञानी घर रे में भक्ति ने परणा दी। लेकिन उण लड़की रो केड़ो नेम, सुबह दिन उगते ही आंख्यों बंद कर, हाथ जोड़, एन 1 घंटो तक सुमरण करे दिन उगो पहला। अब उण भक्ति रे हासू ने आ बात भावे कोनी। वा कह रे, आ केड़ी बींदणी है, बुआरी है, जो दिन उगे ती आंखों मीसन आ बैठ जावे घंटो घंटो, मैं हूं तो बात ही को करे नी। आ करे कई है, ओ नाटक मने ओ पसंद आप कोना, मैं हूं बोले क्यों कोनी? उणे जो आपरे लड़के ने बात करी, भाई थारे बींदणी तो दिन उगे, मऊं हेंगूं पहला उठे, रात रा मोड़ी हुवे तो ही बेगी उठ जावे, 2 दिन रो ओजको वे तो ही बेगी उठ जावे। और बेगी उठन आ आंख्यों बंद करन घंटो घंटो बैठी रे, आ करे कई है, ओ काम मने पसंद नी आयो। और उण बेटे कह्यो आपरी बींदणी ने, कह्यो, म्हारी माँ ने आपरो स्वभाव अच्छो नी लागो, थू दिन उगते ही आए जको आंख्यों बंद करन बैठ जावे, घंटो घंटो बात ही को करे नी, ओ करे कई है? कह्यो, ओ मैं भगवान रो सुमरण करूं, मैं हाथूं दान पुण्य करूं और भगवान ने याद करूं, उणो कई वे अपने जीव री मोक्ष हो जावे। और हासू बोली, आ मोक्ष वाली आई है, मोक्ष में मोरो करनो ही कोनी, इने मोक्ष करनो है। कह्यो, सासू माँ, मोक्ष तो थोरो ही करनो ही है, पण मैं ध्यान लगाऊं जके हूं थोरो मोक्ष वे कोनी। थे खुद भक्ति करो, भगवान हूं प्रार्थना करो, जीवड़ो ने सुगो देवो, आए ने आदर देवो, मिनख हूं मीठा बोलो, वाद विवाद नी करो, भगवान री माला फेरो, थोरी मोक्ष हो जाई। और थे न तो खुद माला। उण भक्ति बाई जकी बात आपरे सासू ने बताई, बा बात आपरे पति ने भी बताई। और पति जा आपरी माँ ने कह्यो, माँ, आज देखो थारे बींदणी बात तो सही करे, और दान पुण्य तो आपने सब ने ही करनो चाहिए, और आपने सब ने आ भक्ति तो करनी चाहिए। लेकिन सासू आ बात कदी मानण वाली ही, बिल्कुल बात मानी आप नी। तो बींदणी कह्यो, एक शर्त है, मैं उण शर्त हूं ध्यान भक्ति आ सब छोड़ दूं। कह्यो, बोल। म्हारे जको कोई संत महात्मा बुला है, अठे सत्संग करा दो, तो मैं आ चीज छोड़ दूं। अब है जको सासू माँ देखियो, एकाधी सत्संग करा दो, कई फर्क पड़े। आ रोज रा एक काम छोड़ देई, एन आपे कम कम हो रहा तो, एन अपने अणकनाट अपनी हाल तो मिट जाई। अब उण बींदणी रे कहणे कोई महात्मा हा, ज्ञानी पुरुष हा, वोने बुलाया और घरे सत्संग करी। सत्संग रे मों सब पूरो परिवार बैठन बे महात्मा रा उपदेश सुण्या, भजन सुण्या। भजन सुणने हूं वो जो पत्थर दिल हा वे पिघल गया, पानी वे गया। और भगवान रे नाम रो उण हृदय रे मों घर वे गया। महात्मा तो सत्संग करन गया परा और सासू माँ रे न बेटे रे मन रे मों विचार हुयो, महात्मा ने एकर भळे बुलावो। अब एकर भळे महात्मा ने बुलाया, एक सत्संग करी, दो करी, तीन करी, यूं करते करते वा भक्ति पूरे परिवार ने सत्संगी बना दिया, पूरे परिवार ने बहुत एक महान मिनख बना दिया। और भक्ति तो बा आपरो ध्यान, आपरा भजन यूं ही चालू है। अब सासू माँ, बेटो, उणरा पूरो परिवार हमें सपोर्ट करे, लेकिन यूं कदे ही नी के आपे जको ध्यान और भजन और कीर्तन छोड़ दो, आ बात कोई नी करे। अब वो भक्ति रो प्रताप है। और दूसरी है जको बेटी ही, वा ही ज्ञानी बाई। और ज्ञानी बाई सासरे गई तो उठे घर रे मों तो वो हागीज विवाद हो, क्योंकि ज्ञानी बाई जो बात पड़ावती तो उण बात रो हुंकारो कुण देवे? बात तो लंबी घणी होती, घर रा हैंग थाक जाता और उणने कंगली केवता, थूं, थारो नाम ज्ञानी नी है, थारो नाम तो कंगली है। थूं एड़ी एड़ी बातों हुणावे, मने घंटो घंटो मारो खराब कर दे, एन थूं तो आपरो समय बर्बाद करे, उणरे हाथे हाथे मने काम को करण दे नी। अब रोज यूं उण ज्ञानी ने टोकता और टोकणे हूं ज्ञान फीको पड़ जावे और घर रो किस्सो दिमाग में रेवण ढूक गयो। एक दिन भगवान हूं प्रार्थना करी, हे भगवान, हे प्रभु, आप कोई संत ने, आपरा कोई फरिश्ता मेलो, इण परिवार ने एक सही मार्ग माथे सही रस्तो बतावे, सही राह दिखावे, और मैं भी आपरी भक्ति हूं अलग नी हूं और आपरे नाम रो मैं प्रसार करती रहूं। अब महात्मा कोई भगवान रा भगत बेता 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 उठे ज्ञानी बाई रे घरे पूग गया। उठे पूगा, ज्ञानी बाई रा सुसरो जी आप है जको उण कुडाले मों बैठा। महात्मा उण कुडालूं बारे खड़ा और आ ज्ञानी बाई दौड़ महात्मा रा चरण स्पर्श किया, दंडवत किया, प्रणाम किया और महात्मा आशीर्वाद दियो, जुग जुग जियो बेटी, और आपरो है जको सूड़ा सूंदड़ी अमर हो और आप सदा आनंद में रहो। अब सुसरो उण कुडाले में बैठा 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 झाळ सड़ी रे, हूं अठे बैठी, कदी म्हारा तो चरण स्पर्श करे ही नी, और आ घंटो घंटो तक है जको महात्मा रा चरण दबाया। एन बहुत बड़ो क्रोध आयो रे, एड़ी तो स्त्री अपणे घर में ही नी सहीजे। लेकिन बोलिया नहीं, मन में होसी। और थोड़ी जेज हूं महात्मा उण ज्ञानी बाई ने पूछ्यो, कह्यो, बाया, थारे पति कठे है? के म्हारे पति तो घरे ही है। तो थारे पति कितरा वर्ष रा होया है? कह्यो, म्हारे पति तो 5 साल रा होया है। और थूं? कह्यो, महाराज, मैं तो 10 साल री हुई हूं। अच्छा, हमें सुसरो जी बैठा बैठा बात हुणे, एन आ तो बात करे, एन सुसरी जी ने बैठो बैठो ने झाळ सड़े। कह्यो रे थारे सासू? तो सासू रो तो अजे हाल तक जन्म होणो है, सासू रो जन्म होणो है, तो थारे सुसरो? अब सुसरो तो जन्म लेवणा रू हमें ताके माते ही है, अब है जको जन्म लेवण वाला ही है। अब जको सुसरे जी ने तो इतनी झाळ सड़ी रे, आ वडेरी आई कठूं है, आप तो 10 वर री वडेरी बण गई, म्हारो बेटे ने 5 साल री के, हाऊ रे जन्म होणो है न हो रो जन्म लेवण वाला है। आ बात करे की करे, मने कोई समझ में नी आवे। अब आ यूं करन महात्मा कह्यो, बेटा, आंगणे में जा थूं थारे। बा आंगणे में गई, साहब बीजी कीनी। महात्मा उण ज्ञानी बाई रे सुसरे जी कने बैठा और बैठो बैठो सुसरे जी तो री हूं काबू उड़ा, गूमड़ा उड़ा री हूं। महात्मा कह्यो, बासा, बोलो कोनी, बात कई है? कह्यो, बोलूं कई करूं, थूं तो बातों करने वास्ते म्हारे आ बींदणी है। अरे बासा, आप बात कीकर करो, बा तो बहुत ही अच्छी ज्ञानी मिनख है। और उण बात करी जकी बिल्कुल सही बात करी, आपने यूं भरम क्यों आयो, आपने क्रोध क्यों आवे? कह्यो, क्रोध आवे जेड़ी बात करी, उण आ बात क्यों करी? कह्यो, म्हारे पति तो 5 साल रो है, मैं 10 साल री हूं, एन हाऊ रे तो जन्म वेणो है, एन हो रो जन्म लेवणा रू करे, आ बात क्यों करी? जद महात्मा उण ज्ञानी बाई रे सुसरे ने बात बताई के इण बात रो राज बासा थे हमज्या कोई। अण बात रो राज यूं है कि आदमी रो जन्म दो बार होया करे। एक तो माँ रे गर्भ उदर हूँ जन्म लेवे, धरती रे माथे आवे वो जन्म वे, और एक जन्म वो वे जिण दिन गुरु कर देवे, और गुरु करन भगवान रे प्रति है जको उणी निष्ठा जागृत हो जावे, भगवान रे प्रति प्रेम जागृत वे, उण दिन एक नयो जन्म और हो जावे मनख रो, जीव रो। अब है जको आपरी बींदणी है आ, इण आपरे गुरु कियो ने 10 साल वे गया, इण वास्ते इण कह्यो म्हारो जन्म होयो ने 10 साल होया है और म्हारे पति रो जन्म होयो ने 5 साल होया है, क्योंकि आपरे घरे आई और आपरे बेटे ने इण भक्ति, ज्ञान, बैराग सिखा दिया और आपरे बेटे ही गुरु रा शब्द ले लिया। और बासा ने बात याद आई, हो बिल्कुल बात तो सही है। एक बार जको आपरे हारे गयो है, उठे जान ओ शब्द लेन आयो है, पक्की बात है। तो आप हाऊ री आ यूं कीकर बात करे कि जन्म लेणो है, तो हाऊ रे तो हाल तक गुरु करणा है। तो मैं जन्म कीकर लेवण वाळो हूँ, कीकर कहूँ, आज थाने मैं गुरु मंत्र देन जाऊँ, यूं पाछो जाऊँ कोनी। एन बारे बे री रा गूमड़ा, जका गूमड़ा मिट गया। बारे मन रे मों नेसो होयो, बिल्कुल बात तो सही है। एन आज मैं आपने गुरु करूं, क्योंकि मने आ बात समझ में आ गई। और इण संसार में आन भगवान हूँ प्रेम नी राख्यो, भगवान रे भक्तों हूँ प्रेम नी राख्यो, तो अपणो जन्म एळ है। अब बासा संत महात्मा री बहुत ही अच्छी तरह हूँ सेवा करी, आवभगत करी, और उण ज्ञानी बाई ने, आपरी बींदणी ने बहुत ही बहुत धन्यवाद दिया, कह्यो, बेटा, थे तो म्हारे घर ने सुधार दियो, और थे जो बात करी मने समझ में तो नी आई, पण आज मने बा बात समझ में आ गई। जड़ तक ज्ञान रो दव अण शरीर रे मों नी लागे, अण हृदय रे मों नी लागे, जड़ तक ए भरम रा किवाड़ कदे ही नीचा नी पड़े। अबे जको महात्मा उण ज्ञानी बाई रे सुसरे जी ने गुरु मंत्र दिया, हाथे हाथे ज्ञानी बाई रे सासू ने ही गुरु मंत्र दे दिया। है महात्मा उठूं रवाना हो गया। अब पूरो परिवार एकदम भगवान रे प्रति आस्था राखे, भगवान रे प्रति प्रेम राखे और दिनों दिन भगवान री भक्ति करे। अब तीसरी बेटी ही, वा ही जको दानी बाई ही, वा ससुराल जा एन पूरे परिवार ने एक अच्छी तरह हूँ सुधारिया और पूरो परिवार दान पुण्य कर और आपरे पूरे परिवार ने है जको तिरा दिया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात अच्छी लागी वेला, वो एक दृष्टांत हो, आ एक बहुत ही अच्छी ज्ञान रूप बात ही कि हमेशा भगवान रे प्रति प्रेम राखणो, भगवान हूँ आस्था जुड़ियोड़ी राखणी, भगवान हूँ नेह राखणो, हेत राखणो, तो अपणा बेड़ा पार हो जावे। तो आपने आ बात अच्छी लागी वेला, वीडियो पसंद आयो वेला, अगर वीडियो पसंद आयो तो वीडियो लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह एड़ो ही बणायो राखजो। पाछा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम।